अरे की बोलते प्रिंसवा बहन चोत, कुछो बोलले ने ओकरा के रे मारा देबे भौंसरी चोत के। चलो भैया फिर आबि गेलियै फिल्म पेल कॉमेडी वीडियो लए के, तऽ कनियोटे नीक लागत तऽ चैनल के सब्सक्राइब कर दियौ, लाइक कर दियौ, शेयर कर दियौ। चलो बिना बकचोदी के वीडियो स्टार्ट करै छियै। सही से काम नहि हो पाबै छै। अच्छा सही से काम नहीं हो पावे छौ रे बेटी चोत के छोरा, अपन घुमा के अपने घर में घुसा ले ने, बड़ी धड़ाधड़ काम हुए लागतो रे। फोन पर आवाज नहि आबै छै। ओ फोन पर मजा नहीं आवे छौ, उ बकचोदी छोरी कही ने वीडियो कॉल पर सामान देखेतो बड़ी मजा एतो तब। गे पप्पा चोदी की कहे छौ तीन लौड़ा के छोड़ा, तोरा कान में बाप गैर मारने छौ, तू कुछ कही ने। अगे दादा चोदी तू से कहे छी रात के आबि के भरि मन खैया, दिन के की बाप के लार चटतै। अगे तोरा सामान में की पल्ला मार देलकौ की गे, आबे दी ने थूके लगा के अंदर तक घुसाय देतौ बुझली। यह समन पर छै बतिया हमर यार। अच्छा यह सामान पछो तोर बतिया रहल रे बपचुदी छोड़ा, तोरा कपार में बाप गैर मारने छो, सलारिंच ले छोड़ी के सामान खोल के भाग जो। अच्छा तोर बात मानबो तो खूबे देबी, से की तोर गैर लौड़ा के दुकान छियो की गे। अरे की बोलते प्रिंसवा बहन चोत, कुछो बोलले ने ओकरा के रे मारा देबे भौंसरी चोत के। चलो भैया बकचोदी में ब्रेक लगबै छै, कनियोटे नीक लागल है तो चैनल के सब्सक्राइब कर दिया, लाइक कर दिया, शेयर कर दिया, ऐसे बढ़िया बढ़िया गाड़ फाड़ वीडियो लाबैत रहब।